प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लक्ष्मी माता चरण दबात हे। अब भगवान नारायण शेष के सैया म सुते हे, विष्णु भगवान। कई झन अब मजाक करथे भगवान ला, वह भगवान विष्णु ला बड़ मजा बहिनी, वह ठंडा ठंडा म सुते रहिथे, सांप में सुतही तेकर नींद परही? चल तो पिरपिटी में सूत के बता ते। मरहा सांप सन हमन नी सूत सका, त वो हजार मुड़ी सांप में भगवान सुतही कइसे? अब भगवान सुतही, दुनिया ल ते राखबे, देवी देवता मन नी सुते, अइसे देखतेच रथे। अभी गणेश आ रहिस 11 दिन बाद, अइसे छी देते आँखी ल, तभो कहीं नी करे। अउ दुर्गा मैया आ रहिस, वहू 9 दिन ले अइसे देखतेच रहा। दुनिया निरीक्षण करत हे, देवी देवता मन नी सुते। कइसे? फेर वो गौरी गौरा के दिन एक ठन गाना बना हे, गौरा बइठारथे नी इहाँ, हैं? का गाना गाथे? गौरा सूते मोर गौरी सूते वो, सूते वो सहर कहिलो। गौरा सूते मोर गौरी सूते वो, सूते वो सहर कहिलो। एक पतरी रैनी भैनी राय रातन दुर्गा देवी, अइसे कहिके चाउर छींतथे नी, अउ उसने चढ़ा लिही तहान गौरा सूते हे, सूत, तोला बीमारी झपा हे। वो देवी देवता मन ल सुता देबे। हम शिव पुराण में खोज डारेन, कोनो जगह उसने सुताए गाना नहीं, कन्हो कर होही कहिके नहीं हे। आदमी अतका चालू ते वो देवता के आँखी ल मूंद देथे गा। अब वो गाना ल कोन मन बना हे? वो जुआ खेलइया मन। हौ। ले सुता दे, तहाँ रात भर मरबो, हपटबो, हमन नी करा कहे। वो दिन ह जागे के धुन तास खेले के कथों गा। अउ जे दिन हमन वो लक्ष्मी के सम्मान करना चाहिए, उही दिन हमन दुरुपयोग करथन। कइसे? लक्ष्मी पूजा करथन नी वो दिन। हौ, अब एके ठन लक्ष्मी के पूजा मत करे कर, नारायण के भी पूजा करना जरूरी हे। त आजकल कहाँ पाबे सुरहुती के दिन, जय लक्ष्मी माता, सोना चांदी नी आय। एके झन के नाव लेबे तही ओकर घर वाला नी सुहावे, अउ घर वाले खाय ल देबे त ओकर घर वाला भेज दिही का कथे। भाई, वो मन जोड़ी जावा रे, त दोनों झन के पूजा कर। लक्ष्मी नारायण के पूजा होही, तब लक्ष्मी के निवास होही। कइसे? अब जे दिन हमन लक्ष्मी पूजा करथन, त एक ठन बात ल मैं सोचथों गा, सब पूजा करथन, त 1 रुपया झलोक जेब में हे ते तो वो पूजा स्थल में जाथे नी। कइसे कथे? धुनंते उल्लू काय रथे? लॉकडाउन होइस, पइसा जमा होइस, ती दारी सब घर ले निकले हे भगवान कसम।